राम राम बे सारी बेबे ने, आपके अपने यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। आज बेबे थमने सिंपल पैंट प्लाजो की कटिंग सिखावांगे पहले, फिर उसकी स्टिच करके भी दिखावांगे। दोनों साइड में उसका पॉकेट होएगी। उसका पहले नेप लेके बता देता हमने किस तरियां नेप लेणा पड़ा है बेबे। स्टार्टिंग में भी उसका नेप होवागा उरा तै शुरू, जड़ा भी आपां बांधा हाँ, उरा तै शुरू करके। और वे जे जिसी न्यू तो पैरणा है भाई, आपां ने पैरणा है जमा न्यू उरा लग नीचा, तो उसका उरा लग नेप लियो बेबे, तो उसका आवा है देखो 38 इंच। उस हिसाब तै एडी तै नीचा लग ले लियो, जिकर 38 ले लियो, उरा लग आवागा। अर जे कोई न्यू कहवै भाई आपां ने चाहिए जिस तरियां न्यू खड़्या खड़्या सा, तो उस हिसाब तै लेओ उरा लग, उरा तक लेणा पड़ा है उसका, जुकर 36 आवा है मेरा। बाकी मैं थोड़ी सी मुड़ भी रही हूँ ज्यादा, उरा लग लेणा पड़ा है नेप। पहला स्टेप तो यू है बेबे अपणा नेप लेण का पैंट प्लाजो का। और तीन स्टेप हुए हैं बस इसमें। एक जुकर बेबे इसकी आएगी या हिप, देखो यहाँ जुकर अपने डूंगे हो गए, उरा तै लेणा पड़ा है इसका निप्पा। ये देखो उरा तै लेणा पड़ा है और उरा लगाणा पड़ेगा बेबे। तो जुकर 37 आवा है मेरा। आप अपने अकॉर्डिंग ले सको हो, मतलब जे ज्यादा हेल्दी होई तो उसका ज्यादा होगा। इस तरियां उरा को पित्ता रख के और उरा को आवा है, या हुआ है इसकी हिप। और एक नेप लेणा पड़ेगा बे जड़ा आपां बांधा हाँ, देख जुकर उरा बांधू हूँ मैं, उरा लेणा पड़ेगा। थोड़ा टाइटे लेणा पड़ा है यू, ज्यादा लूज नहीं करणा होंदा बेबे यू, तो फिनिशिंग नहीं आवेगी उस चीज में। यू देखो जुकर मेरी है 32.5, ये देखो ध्यान तै देख लियो बेबे, उरा बांधू हूँ मैं, उरा तै नेप लेणा पड़ेगा। दूसरा स्टेप अपणा यू है। और तीसरा है जुकर मोरी, जितनी आपां ने मोरी लेणी है उसकी, मोरी धारी बनाणी हो तो तमने बेरे है बेबे 6 की भी, 6.5 की भी, 7 की भी, आपां जितनी चाहो उतनी मोरी बना सका हाँ। इससे ज्यादा बनाणा चाहो तो इससे ज्यादा भी बना सको हो। यहाँ चार स्टेप है बेबे। इब तमने इसके निशान लगा के दिखाऊंगी। ये देखो, मन्ने निशान लगा रखे हैं पहले, ज्यादा कुछ निशान नहीं लगा रखे। एक तो यू ऊपर लगा रखा है 1 इंच का, 1 इंच का मन्ने न्यू लगाया था बेबे। इसकी कटिंग करूंगी मैं 1 इंच का की, क्यों यू एक सार हो जागा, ऊंचा नीचा है, नीचा आला जो पार्ट है वो थोड़ा कम है, ऊपर आला थोड़ा ज्यादा है, इस करके यू निशान लगा रखा है बे। तामे भी एक सार करण खातर आधा इंच का भी लगा के काट सको हो, 1 इंच का भी लगा के काट सको हो। और फिर यू कर रख्या है मैंने डबल फोल्ड, डबल फोल्ड करके देखो कानी कर रखी है मेरी साइड, और वो बंद आला हिस्सा कर रख्या है परली साइड देखो। और यू आधा इंच का निशान ले रख्या है बेबे कानी की तरफ तै। इसकी भी आपां कटिंग करांगे, यू आपां ने इस पार्ट में नहीं लेणा है अपणा में प्लाजो में, इसकी भी आपां कटिंग करांगे उरा तै, उरा तै कटिंग करांगे। यू लेणा कोनी है इसका मैं, क्यों फिनिशिंग कोनी आंदी कई बारी, न्यू उठण सी लाग जे है, गुलजड़ सी पड़ जावे बेबे इस करके। इब तमने मैं इसके निशान लगा के दिखाऊंगी किस तरियां निशान लागेंगे। ले बेबे देखो, यू निशान लगाया है मैंने, यू इसकी लेंथ का निशान है, 33 इंच का तैयार करना है। यू 1.5 इंच तो काढ़्या है ऊपर, देखो यू 1.5 इंच ऊपर काढ़ के और फेर लगाया है मैंने 33 इंच का निशान। यू देखो, यू 33 का ले रख्या है और यू 3 इंच ले रख्या है एक्स्ट्रा। आपां मोरी फोल्ड करांगे नी, उसका खातर भी मैंने एक्स्ट्रा लाया है, क्यों कई बारी थोड़ा बहुत चढ़ जे है फैब्रिक, तो आपां दोबारा खोल के भी इसती नीचा कर सका हाँ थोड़ा बहुत, मैं तो फालतू ये मोड़े करूँ। यू 3 इंच का निशान ले रख्या है बेबे, और यू इसकी प्रॉपर लेंथ का निशान है, जो कि यू 33 का आपां ने तैयार करना है। ले बे देखो, अपनी जो हिप बताई थी मन्ने शुरू में, धरता भाई दो नेप होवेंगे, एक हिप होवे है, एक बेल्ट होवे है। हिप है अपनी 40 इंच की, 40 इंच की हिप का आपां ने लेना है फोर्थ हिस्सा, मतलब चौथा हिस्सा लेना है। तो चौथा हिस्सा हो गया उसका 10, 10 इंच तो हुआ है बेबे, यहाँ देखो 10, यहाँ देखो 10 और 1.5 इंच एक्स्ट्रा लेना पड़ा आपां ने, क्यों पूरा पूरा तो ले नहीं सकते नी आपां ने, कंफर्टेबल करण खातर। ये देखो 1.5 इंच एक्स्ट्रा लिया है, 11.5, 1.5 इंच मिलाना है इसमें। हिप का हिस्सा लेना है चौथा, चौथा हिस्सा लेकर उसमें 1.5 इंच प्लस करके उरा ये देख सीधा निशान लगा लिया। और फिर जो अपनी बेल्ट थी बेबे, मेरी बेल्ट है 36 की, 36 का चौथा हिस्सा हो गया बेबे 9। यू देखो, यू आसन का निशान लावांगे नी आपां, तो यू 9 इंच का निशान लेके और 1.5 इंच इसमें प्लस करया है। यू देखो, 10.5 इंच हो रहा है बेबे। 1.5 इंच तो इसमें दिया था आपां ने चौड़ाई में, और यू आसन का निशान है, 1.5 इंच इसमें एक्स्ट्रा। ये देखो, बेल्ट थी अपनी टोटल 36 की, 36 का चौथा हिस्सा लेकर 9, और ये देखो 1.5 इंच एक्स्ट्रा। फिर बेबे या लाइन लगाई है मन्ने, ये देखो या, और यू निशान है आपां ने 2.5 इंच पे ले रख्या है। यू देखो, 2.5 इंच पे इस तरियां ले दिया और 2.5 इंच पे इस साइड में ले दिया। यू देख लो बेबे, पूरा 2.5 ले रख्या है, देख लो। फिर यू इस निशान ने इस तै मिला दिया, पूरी गुलाई शेप देके इस तै मिला दियो बेबे तामे भी, ठीक है। और या यू निशान लगाया था जो 2.5 आला, और या देखो उरा तक, उरा तक लेके बैठा है बेबे 14 इंच। यू देख लो, 14 इंच बैठा है। 14 की याद होगी 7। यू देखो, 7 इंच पे आपां ने निशान लगा रख्या है बीच का, ठीक है बेबे। यू 7 इंच का निशान लगा रख्या है। इब यू देखो, आधा इंच तो आपां ने बाहर काढ़या था, मैं कहूँ थी नी कानी कोनी लेनी बेबे। इस आधा इंच पे धर के आपां ने फीता, और यू देखो 7 इंच का निशान है सारा को, यू मान ले अपना बीच हो जाएगा, ठीक है। और ये मन्ने मोरी का निशान लगा रख्या है बेबे, पैंट की मोरी कमे होए करे है, ज़्यादा नहीं होए करदी। या टोटल मोरी बनाई है मन्ने 6 इंच की, 3 इंच पे देखो बीच यू उरा 3 धर के, यू बीच आला है नी जो बीच पे धर के 3, और ये यू उरा निशान लगा दिया और एक लगा दिया उरा। 6 इंच पे निशान लगाना है और इसे निशान पे भी कटिंग करनी पड़ेगी। पहले मैंने सोचा मैं 7 इंच का कर दूँ, फिर मैंने थोड़ा ज़्यादा लग गई है मोरी, इस करके मैंने 6 इंच की बना दी भी है। देखो, 6 इंच का निशान पे आपां इसकी कटिंग करांगे। पहले इसकी ये सेपर पट्टी गला, या सेपर पट्टी ले ली आपां ने, या ज़्यादा गुलाई वाली है बेबे। और इस निशान पर धर के उरा, ओड़ा तै धर के देखो, उरा तै पूरी, अरे इस तरियां धर के इस निशान पे यू मोरी का है जो, इसका नू चाक का निशान लगा देंगे बेबे आपां, ठीक है। और जो यू 2.5 इंच का निशान ले रख्या है नी बेबे, या अच्छी हेल्दी है मान ले लेडी, और इस तै भी बे बहुत मोटी मोटी होवे हैं। अगर इस तै भी ज़्यादा मोटी होनी, मान लो इसकी 20 की फिटिंग है बेबे, 20 तै ऊपर की भी फिटिंग हो, मन्ने लगाया है यू 2.5 का। जे इस तै ज़्यादा हेल्दी हो तो तामे 3 का भी लगा सको हो यू, और अगर और भी ज़्यादा मोटी हो तो यू 3.5 इंच लग होए करे है निशान, इससे आपां 3.5 इंच लग कर सका। हाँ बेबे, जिस तरियां इस तै कमज़ोर भी होवे है थोड़ी, उस पे आपां 2 का भी लगा सका हाँ और 1.75 का भी लगा सका हाँ। कम तै कम आपां 1.75 का कर सका हाँ और ज़्यादा तै ज़्यादा 3.5 इंच लग कर सका हाँ आपां यू, ठीक है। जे नॉर्मल जमा जमा हलवी हलवी ही छोरी होवे है, उनका 1.75 का चाल जे है यू। और या मीडियम सी है बेबे, इसका मन्ने 2.5 का ला रख्या है, और इससे ज़्यादा हेल्दी हो तो 3 का, और जमे ज़्यादा हेल्दी हो तो आपां 3.5 का लगा सका हाँ यू। यू देखो बेबे, यू निशान मन्ने उरा तै लेके सेपर पट्टी गले उरा तक मिला दिया है। और यू देखो इस साइड में भी आपां ने जो 10.5 इंच का आसन था, इस साइड में भी देखो 10.5 इंच लग लेके निशान उरा धर के सेपर पट्टी और यू उरा मिला दिया, ठीक है। इब या देखो उरा होवेगी बेबे कूण सी, इस कूण ने या उरा फिनिशिंग देण खातर बेबे हल्की हल्की सी या जो पतली साइड है नी इस पट्टी की, या धर के अरे इस तरियां निशान लगा देंगे बेबे थोड़ी सी जगह में को। ये देखो, फिर यू मान ले फिनिशिंग आ जाएगी, वह कूण कोनी बनेगी। सिमदे होने ये या चीज उरा आके मिल जाएगी। देखो, या मन्ने थोड़ी सी हल्की हल्की सी लाइन लगाई है, या इस साइड में तै या पट्टी लेके, या देखो इस साइड में तै, ऊपरली साइड तो ज़्यादा है टेढ़ी, उरा तो कम है नी, या उरा या धर के, और या देखो या बिल्कुल हल्का हल्का सा निशान लगा दिया। तो मैं कटिंग करूँगी नी तो इस निशान पे को करूँगी बेबे कटिंग, फिर या इसका मैं मिल जाएगी जाकर और पूरी फिनिशिंग आवेगी। यू तो बेबे अपना फ्रंट पार्ट है, ठीक है। इब आपां इसकी कटिंग करांगे और कटिंग करने के बाद आपां मैंने जो बैक का है नी हिस्सा, वो पार्ट कट करके दिखाऊंगी तामने। यू देखो बेबे, यू मन्ने फ्रंट कट कर दिया। ये देखो, ये देखो पूरी फिनिशिंग आ रही है इस साइड में भी। और स्टिच करांगे नी आपां उस टाइम, बिल्कुल भी नहीं दिखेगा यू, बिल्कुल सीधी लाइन दिखेगी आपने। देखो, ले बे देखो, बैक पार्ट पे मन्ने रख दिया you front part. देखो यू रहा फ्रंट पार्ट, पता है यू बीचा है नी जो कपड़ा का, यू आपां ने लगा रखा है 2 इंच का बेबे। यू सारा को 2-2 इंच का निशान लगा रखा है मन्ने। यू एक्स्ट्रा लेणा पड़ा है आपां ने, जो बैक वाला पार्ट है नी उसमें 2 इंच एक्स्ट्रा लेणा पड़ा है, क्योंकि फ्रंट तै बैक अपणा थोड़ा सा ऊंचा हुआ है, वो तमने भी बेरा है भाई, बैक अपणी थोड़ी ऊंचाई हुआ है, इस करके। ये देखो आपां ने ये रख रख्या है। और ये देखो जो बीच का निशान लगाया था नी बे, सारा निशान मैंने पहले लगा के, और ये देखो सेम मिल रहे हैं दोनों निशान। ये देखो इस तरिया से रख रख्या है मैंने। इब ये 2 इंच आला भी बताऊंगी तमने किस तरिया इसका काम करना है आपां ने, किस तरिया कटिंग होवेगी इसकी। इसकी कटिंग होवेगी बेबे, दिखाऊं तमने 1 मिनट। ले बे देखो, जो ये आपां ने फ्रंट साइड 2.5 इंच का निशान लगाया था, यू उरा तै लेके आपां ने, और इस पे तै यू उरा लग 2.5 इंच का या सीधी लाइन ड्रॉ कर दी, और उरा तै इस लाइन पे तै लेके यू देखो, you front part का हिस्सा है। उरा तो इस तरिया मतलब ख़त्म करनी है वे या लाइन, उरा तै लेके न्यू तिरछा पीता धर के, ये इस तरिया पीता धरना है आपां ने। यो देखो, यो इस तरिया निशान लगाना है। देखो, अगली साइड आपां ने बिल्कुल ख़त्म करनी है, और या अपना आसन बना है नी जिस साइड में, उस साइड में यू 2 इंच का है बेबे गैप। स्टार्टिंग में तो 2 इंच का है यू, जो एक्स्ट्रा कपड़ा लिया था 2 इंच का। ये देखो इस साइड में होगा बे, ध्यान रखियो, जिस साइड में अपना आसन हुआ है, ओड़ा तै तो तिरछा और उरा है का यू ख़त्म करना है। देखो, और फिर देखो यू 2.5 इंच का ये आपां ने और एक्स्ट्रा ले रख्या है बेबे, जो बैक वाला पार्ट है नी, इस तै 2.5 इंच का निशान यू फेर ले रख्या है। इसमें आसन की गोलाई करांगे, 2.5 इंच यू उरली साइड में तो ले रख्या है, फिर यू मैंने गोलाई करके ले रखी है, 2.5 इंच यू उरा लेना है और 1 इंच लेना है नीचे मोरी पे तै, you front part की मोरी पे तै 1 इंच एक्स्ट्रा लेना है। ये देखो 1 इंच पे निशान ले रख्या है, और फिर या सेपर पट्टी धर के, ये देखो उरा 2.5 इंच पे और या उरा 1 इंच पे मिला के धर रखी है मैंने। इब इसका निशान ला के न्यू, इब इसकी फिर या कटिंग करनी है। यू देखो बे, यू मन्ने लाइन या मिला दी इसतै। 1 इंच का बिच्चा यू उरा है और 2.5 इंच का यू उरा है। 2.5 इंच पे धर के आपां ने और उरा 1 इंच पे मिला के यू चाक गला निशान ला दिया। इब इसकी, इसे निशान पे तै जमा उरा को फालतू नी काटना बेबे, जमा इसका ऊपर को काटना है। क्यों यू आपां ने जो सीमण भी लागेंगी नी अपनी आधा इंच की साइड में, आधा इंच की, सारा इसका माए है। कदे नू सोचो भाई तामे फालतू लेना है, फालतू नी लेना बे। जो या लाइन लगा रखी है नी, बिल्कुल इसका ऊपर को लेना पड़ेगा। कोई जरूरत नहीं है फालतू लेने की। सारा सीमण सामणा का सारा इसका माए है फैब्रिक। जो यहाँ पर 2.5-2.5 इंच फालतू, 2-2, 1.5-1.5 इंच फालतू लग रहा नी लेना, उस करके। और बेबे जे कम हो तो, मैं ले बताया था मन्ने थारे तै भाई 2.5 है या जुकर उरा भी 2.5 लिया है, कम भी ले सको हो और ज़्यादा है दिया तो उसका सेम में करना पड़ेगा भाई। उरा तै भी 2.5 लिया है और उरा तै 3 भी ले सको हो, 1.5 भी ले सको हो, 1.75 भी कर सको हो, वो तामने देखना है। जिस भी साइज की औरत आपां ने सीमना है ना, यू उसे हिसाब तै बे यू अपना इसका निशान लेना है आसन का। इब मैं या सेम कटिंग करूँगी, तामने कटिंग करके दिखाऊंगी। देखो बेबे, मन्ने कट कर दिया यू। देखो उरा तै बिल्कुल ये मिल रहे हैं आपस में, और उरा तै यू देखो इतना बिच्चा है इनका। यू देखो, यू उरा है फ्रंट आला और you back आला देखो इतना है, 2 इंच का है इसका पूरा। और एक और बेबे बात ध्यान रखियो, जो आपां ने you extra fabric लिया है, उरा तै 2 का, नीचे तै 1 का, यू आसन की साइड लेना है तामने, जिस साइड या इस साइड पॉकेट लागेंगी नी, या पूरी की पूरी एक सार काटनी है आपां ने, फ्रंट भी और बैक भी। देख लियो, कोई फालतू कपड़ा नहीं है इसका, इसका बराबर में को देख लियो, बिल्कुल सारा एक सार काट रख्या है मन्ने। इस बात का विशेष ध्यान रखियो भाई, इस साइड में कोई एक्स्ट्रा फैब्रिक नहीं लेना आपां ने, वो सिर्फ आसन वाली साइड ही लेना है। देखो, जो यू मन्ने 2.5 इंच का ऊपर तै और 1 इंच का उरा तै लेके निशान मिला के कटिंग करी है, सिर्फ इस साइड में को लेना है बेबे। इस साइड में कोई एक्स्ट्रा आपां ने कटिंग नहीं करनी है किसी फैब्रिक की, सेम एक दूसरा का ऊपर रख के और एक सार काटना है आपां ने you fabric. इसका विशेष ध्यान रखियो बेबे। ले भई देखो, यू आपां ने पॉकेट का निशान लगाया है, पॉकेट लगाणी है इसका अंदर। या मन्नै ली है बेबे 13 इंच की लंबाई पॉकेट की, 13 इंच की लंबाई है या। और या है 6 इंच की चौड़ाई, इस साइड में तै 6 है, और या इस साइड में तै है 7। 7 लेके फिर आपां ने उरै तै और उरै मिला दिया। इब आपां इसकी कटिंग करांगे। ले भई देखो, या दो पॉकेट मन्नै रख ली है और एक दूसरा का ऊपर रख के काट दी है। जो यू 6 इंच का निशान लगाया था बे, यू तो अपणा है ऊपरली साइड आवेगा, जितोड़ा आपां बेल्ट लगावांगे नी, यू उरा लेणा है। और जो यू 7 इंच का निशान लगाया था, वो आपां निचली साइड रखांगे और इसकी हल्की हल्की सी इसनै आप शेप दे दो बेबे। क्यों जेब लागेगी, जेब होएगी नी, या जेब इस तरियां, ये देखो, या सही रहेगी, फिनिशिंग के साथ स्टिच हो जाएगी। फिर या इस तरियां मन्नै गुलाई दे दी, तामें भी इस तरियां ही गुलाई दे दियो। जितोड़ नीचे 7 इंच का निशान लगाया है, उस साइड में या गुलाई लाणी पड़ेगी। और जो ये 6 इंच का निशान है, ये ऊपर जिस साइड में बेल्ट लागेगी नी, ऊपरली साइड, उस साइड 6 इंच होगा बेबे यू। और 13 इंच की इसकी लंबाई है। इब या कटिंग तो अपणी होगी बेबे, इब आपनै स्टिच करके दिखावांगे। ले देखो बेबे, इब अपणा स्टिचिंग का काम स्टार्ट हो गया। जो ये पैंट प्लाजो थी अपणी, उसका ये आसन मिला रख्या है मन्नै। देखो, ये आसन मिला के सीम दिया है, ये सिलाई मार दी सारा को। देखो, दोनों आसन मिला मिला के आपस में और सीमन मार दी, बैक बैक के दोनों पार्टां के और फ्रंट फ्रंट के दोनों पार्टां के। इस तरियां सीमन मार के बेबे, फिर या देखो, या ऊपर को भी एक और सीमन मार दी, पूरी फिनिशिंग के साथ लगाई है सीमन। और या थोड़ी सी इस तरह सेफ्टी हो जा है, और इस दूसरा का भी इस तरियां ही ऊपर को लगाणी है।